मटियारी में खोसा बिरादरी जो पगदार रईस प्यारो खान खोसो कुछ वक्त खां गुर्दनि जे आरसे में मुब्तला रहण बाद 80 सालनि जी ॼमार में इंतकाल करे वियो। मरहूम कुछ वक्त खां गुर्दनि जे आरसे में मुब्तला हुअण सबब हैदराबाद जी खानगी अस्पताल में दाख़िल हो, जंहिंजी जनाज़े निमाज़ ॻोठ प्यारो खान खोसो में अदा कई वई। रईस प्यारो खान खोसो जी जनाज़े नमाज़ में मटियारी जी सियासी समाजी अॻवाननि, साफ़िन, सिविल सोसाइटी जे नुमाइंदनि खां सवाइ शहरिन ऐं खोसा बिरादरी जे माण्हुनि वॾे तादाद में शिरकत कई। मरहूम खे संदसि अबाणे क़ब्रिस्तान में सवें आले नखियुनि सां मिठी माओ हवाले कयो वियो। मरहूम जो तॾो ॻोठ प्यारो खान खोसो में विछायो वियो आहे, जिते ताज़ियतुनि जो सिलसिलो जारी आहे। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची